एक सगळ्यान उमेदीची गोष्ट अशी की गोयचे 2 प्लेयर्स आमचे वर्ल्ड योगासना स्पोर्ट्स चॅम्पियनशिपात पार्टिसिपेट जाले गुजरात अहमदाबाद हांगासर 4 तारीख ते 8 तारीख आणि ह्या दोन्ही प्लेयरांक गोल्ड मेडल फावो जाला. एक आसा पमपम देवीजी जेका गोल्ड मेडल फावो जालें हँडस्टँड इव्हेंटान. आमची सुलोचना बाराजणकर एक जज जावन आसा आणि गोंय साकून तेंच्यांनी थंयसर जजींग केली. मंथन नायक जावन आशिल्लो एक PSR जज आणि त्याच बरोबर विद्यान लोटलीकर होय भुरगो जो आसा ताकाय गोल्ड मेडल मेळिल्लें आसा. सो गोंयान योगासना स्पोर्ट्सा खातीर म्हत्वाची अशी गजाल आसा आणि त्याच बरोबर पूर्ण भारत देशाक एक 102 मेडल्स जी आसा ती फावो जाली ह्या टुर्नामेंटान. सो योगासना स्पोर्ट्स एसोसिएशन तर्फे आमी दोन्ही प्लेयरांक शुभेच्छा दिता. ये योगासन भारत जो है ये हमारा हेल्थ के लिए बहुत अच्छा है और हम इंडिया से बाहर भी फैलाना चाहते हैं. सब लोगों को पता होना चाहिए योगा और हमें देश के बाहर वाला को भी अच्छा होना चाहिए कि वो भी करें हम लोगों को देख के. फर्स्ट वर्ल्ड योगासना कॉम्पिटिशन जाल्ले अहमदाबाद गुजरात आणि 78 कंट्री पार्टिसिपेट जाल्ले डिफरंट प्लस 4500 प्लस एथलीट असले आणि विज्ञान लोटलीकर याचे सुपेन इव्हेंट असो इंडिव्हिज्युअल इव्हेंट आणि पमपम देवीचं असलं हँड बॅलन्स इव्हेंट दोघांनी बेस्ट परफॉर्मन्स दाखवलो आणि आमच्या गोंया खातीर बरे म्हणजे बाकीच्या भुरग्यां खातीर एक मोटिवेशन म्हणून जाल्ली आसा आणि फर्स्ट गोल्ड मेडल मेळ्ळेली आसा आमच्या गोंया खातीर इंडियान पार्टिसिपेट केल्लो. तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.